हमार नाम सिद्धार्थ सिद्धार्थ विजय बा। हम स्पेशल ब्रांच पुलिस में 4th बटालियन CIA बन के 2008 से काम करत तनी। रिटायर होके से 1 साल पहले हमार पापा गुजर गइलन। यही से हम पुलिस ना बनल चाहत रहनी। हम हाफ मलयाली और हाफ तमिल बनी। हमरा के सरकार पापा वाली जॉब दहलस। पापा चाहत रहले कि हम इंजीनियर बनी और माई चाहत रही कि हम डॉक्टर बनी। लेकिन एजुकेशन के बाद हम बस मस्ती कल चाहत रहनी। लेकिन पापा के गुजर गईला के बाद हमार सब ख्वाहिश माटी में मिल गई और परिवार के सारा कर्ज हमरा के चुकावे पड़ल। और फिर हम सर्विस ज्वाइन करनी और हमार बचपन के दोस्त जरा हम बहुत चाहत रहनी ओकरा से शादी हो गई। बहुत साल के प्रार्थना के बाद पिछला साल के दिसंबर में वो प्रेग्नेंट भैली। मरे से पहले जिंदगी के सब याद हमनी के आँख के सामने आवेले। शायद यही से हम रउआ लोगन के अपन इतिहास बता रहल बानी। लेकिन जिंदगी में केकरो साथ ये सब चीज ना होके के चाहिए जौन आज हमरा साथे भइल। हाँ तू घबरा मत। तू 9 बजे बोले रहलू ना, हम 6 बजे तक पहुंच जाए। रउआ बोलले रहला कि सुबह आईबा। हम यहाँ अकेले बानी सामान लेवे खातिर। अरे तो हम का करी यार, ये ट्रेन लेट हो गई तो ओकर कारण हम बानी का। हमरा छुट्टी भी ना मिलत रहे। हम वहाँ से निकलब तो कुछो ना हो पाई। हमरा के पता बा, लेकिन ऐसन समय में और वो हम अकेले। एनीवे तू घबरा मत, हम जा रहल बानी ना। ठीक बा, रउआ जल्दी आई। ठीक बा। और पता ना काहे हमरा के बहुते नींद आवत बा। डॉक्टर भी अभी तक नहीं खे आइल। घर जाई के ही आइब का? हाँ ठीक बा, हम रखा तनी। ठीक बा। अरे ई पकड़ा ना। सर हम यहाँ उतर रहल बानी, हमार स्टॉप आ गई। ठीक बा, रउआ से मिलके खुशी भइल। हो सके तो फिर मिलल जाई। एनीवेज कांग्रेट्स सर। ओहो थैंक यू सो मच। सर हुआ 2 दिन के बाद आ रहल बानी ना? हाँ मोस्टली हाँ, लीव कंफर्म नहीं खे, यही से जाए के पड़ा था। कैसन भी ओके सर, हमने मिलल जाए। ठीक बा, ओके देन बाय। हाँ हमारा नंबर तो रउआ लोग के पास हुई ना? हाँ रउआ उतरता नहीं? अरे नाना सर, हम तो हेल्प खातिर आयल रहनी। वो दरवाजा तक बैग लेके जावे के बा ना। ओह कैरी ऑन। हमरा लगे भी बैग बा, हमू बुलाई। हाँ डॉक्टर। हाँ तनिको सीरियस बा। बाकी हम तोहरा के 100% गारंटी दे सकत बानी, लेकिन बच्चा खातिर हम कुछ ना बोल सकत बानी। डॉक्टर रउआ के पता बना, ये हमार पहला बच्चा है, वो भी शादी के इतना साल के बाद। यही से तो डिलीवरी इतना कॉम्प्लिकेटेड भइल बा। बीच में उनकर तबीयत भी खराब हो गई। हम देख रहल बानी, तू प्रार्थना कर शायद दोनों ठीक हो जाई। हम सीनियर डॉक्टर के पास जाके बात करत बानी, फिर सोचत बानी कि का करे के चाहिए। फिर भी मारिया के बारे में रउआ सियोरिटी दे सकेनी ना? ई तो हम पहले ही बोल देले बानी, शी विल बी ऑल राइट। बाकी बच्चा के खातिर 40% गारंटी दे सकत बानी। ओके डॉक्टर। एनीवेज तू काहे इतना परेशान होखत बड़ा? वी विल ट्राई। श्योर डॉक्टर। हमरा के अभी ऑपरेशन थिएटर में जाए के बाद फिर मिलब। ओके ओके। प्रकाश 1 सेकेंड होल्ड करो। हाँ प्रकाश, कोनो अपडेट्स? हाँ सर, ऊ कहवा बा ई पता चल गई बा सर। बाकी आइडेंटिटी कंफर्म नइखे भइल। जाना तानी ना सर, जे रउआ नइखे बानी तो हम ही काम कैसे कर सकब? ठीक बा, हमरा के वापस आवे में 2 दिन लग जाई।
बच्चा के बारे में तनिक कॉम्प्लिकेशन बा। डिलीवरी के बाद ही हम आ सकता नहीं। हम समझ सकता नहीं सर। वो मिसिंग डायमंड्स के बारे में कुछ पता चलल? नथिंग सर। रउआ लोग एकरा के कहाँ लोकेट कैले बानी? उ रउआ गेस कैले रही ना सर, मर्दे मन में सर। यहाँ दिखत बा ना सर ई रिवर, एकरा पीछे में एक फॉरेस्ट बा, उ बहुत घना बा सर। जरूर वो आदमी वहाँ पे होखी सर। हमार मोबाइल टावर सिग्नल से देख सकता नहीं सर। 96 टावर में ई टावर से 96,000 कॉल गईल बा सर। एकरा में 3,000 कॉल्स केरला से गईल बा सर। एमे 669 कॉल केरला से गईल बा सर। उ 669 कॉल्स में से त्रिवेंद्रपुरम के हम चेक कैले बानी सर, तो एगो टीवी सीरियल आर्टिस्ट के मोबाइल पर फोन गईल बा सर। ओकरा में 2 कॉल के ड्यूरेशन 30 मिनट रहे सर। रउआ तो जानता नहीं ना सर, टीवी सीरियल आर्टिस्ट तो वीआईपी बा। इनकरा के गिरफ्तार कैनी तो पूरा सरकार पीछे पड़ जाई सर। अरे यार, तू इतना नजदीक गईला और फिर भी तू कुछ ना कैला। वैसन बात नहीं खे सर, वो तो मुश्किल एरिया बा। फॉरेस्ट डिपार्टमेंट परमिशन के बिना वहाँ तक न जा सके नहीं सर। अगर रउआ जल्दी आ जाए तो काम हो जाए सर। एनीवे, तू यह नजर रखा, हम 2 दिन में आ जाए। ठीक बा? ठीक बा सर। मारिया, हाँ, डॉक्टर का बोलली? टेंशन लेवे के कोनो बात नहीं है। दर्द होखत बा बेटी? ना माई। हेलो, हम नादिर सर के? उहे सर, हम ट्रेन में मिलल रहनी, वो बैग के बारे में हेल्प करत रहनी। हाँ, यस, बोली। हाँ बोला। कुछ ना सर, हमके अर्जेंट राउर हेल्प चाहिए सर। का हेल्प चाहिए रउआ के? सर, रउआ याद बा ना, हमारे संगे ट्रेन में एगो और लड़का रहे, ओकर नाम विनय रहे। हाँ, यस, विनय। ओकरा यहाँ से एगो लड़का मिस हो गई सर। हम समझनी ना। सर, उनकर घर में 4 भांजा भांजी रहे। ओके। ओकरा साथ वो सिनेमा देखे गई रहे। सिनेमा थिएटर में वो बच्चा मिस हो गई सर। शायद वो किडनैप हो गई सर। व्हाट डू यू मीन? किडनैप? यस सर। रउआ पुलिस स्टेशन में कंप्लेन रजिस्टर करनी? ना सर, वो बहुत परेशान बा सर। ओकरा के कुछ भी समझ में नहीं के आवत सर। वो कौन से थिएटर में रहल? वो तो हमरा के नहीं के मालूम सर। रउआ से मिले खातिर ओकरा के कहब सर। ओके, हाँ, उहे अच्छा रही। हमरा बाहर जाए के पड़ी। अभी जाए के बा? रउआ 2 दिन के छुट्टी में आयल रहल ना? का बेटा, 2 दिन रहे खातिर आयल बाड़े ना? तोरा डिपार्टमेंट में और कोनो नहीं खे का जाए खातिर? माँ, ई ऑफिस के बात नहीं है, एगो बच्चा मिसिंग बा। कौन सा बच्चा? वो तोहरा के पता नहीं है, हमारे एक दोस्त के लड़का है। रउआ के ही जाए के पड़ी का? मारिया, हम बोला तानी ना, ई ऑफिस के काम नहीं है। हम अब जाइब तो वो बच्चा के शायद हम खोज पाइब। और एक बात, हमनी के भी बच्चा पैदा होके वाला बा। तू ही बतावा, हमरा के जाए के चाही कि ना? सिद्धार्थ, तू जल्दी आ जाइब ना? हम आ जाइब। जल्दी आ जाइए, ठीक बा? अभी हम और माई बानी ना। हम जल्दी आ जाइब। अगर कुछ जरूरत होखे हाँ, तो हमरा बोल दिया, हम आ जाइब। ठीक बा? हेलो। हाँ सर, विनय। हाँ विनय, हम निकल रहल बानी। तू लोग कौना थिएटर में बड़ा? सर, ई वक्त हमनी सेंटर थिएटर के सामने बानी। ओके, तू केहू के देखले रहला का एकरा किडनैप करत? ना सर, हम ओकरा के लेके वॉशरूम गई रहनी, तबे वो मिसिंग हो गई। ओके। सर, ओकरा बाद हम ओकरा बहुत ढूंढनी। सिक्योरिटी गार्ड बतैले कि वहाँ से एगो बुलेट भी निकल रहे। यू मीन ई किडनैपिंग के बाद? हाँ सर। ओके, तोहरा पास एकर फोटोग्राफ्स बा? फोटोग्राफ्स मोबाइल में बा सर, व्हाट्सएप कर देता नहीं। ओके, हमरा के व्हाट्सएप कर दा। हम अभी 10 मिनट के अंदर थिएटर पहुंच जाइब। ठीक बा सर। ओके, बाय।
तू गाड़ी में ही रही ठीक बा। केहू बाहर मत निकलिया, ठीक बा? सर वहां बा सर। ठीक बा, आजा। सर एगो मोटा आदमी रहे सर, यहाँ पे केहू ना रहे सर। ई ओकर चश्मा बा सर, हमरा वहां से मिलल रहे सर। सर बाथरूम वहां बा। हाँ। केहू और रहे? आओ। तू वहां पूछले रहला? हम पूछले रहनी, केहू कुछ दिखले ना बा। हम स्पेशल ब्रांच से सीआईए सिद्धार्थ। सर वो बुलेट कौना तरफ गई? वो तरफ सर। एजा सिक्योरिटी कैमरा सीसीटीवी बाना? बा सर। ओकर रूम कहाँ बा? ओने बा सर। हाँ सर 2 दिन से सीसीटीवी काम नहीं करत, काल ठीक हो जाई। अरे यार। एक सेकेंड। हेलो, का भइल माई? अभी अभी डॉक्टर आयल रहे। ओके, का बोलने? अब मरिया को लेबर रूम में ले गए बाड़े। काहे? सिजेरियन करे के बोलले बाड़े। ये पहले काहे ना बतौले? सीनियर डॉक्टर अभी अभी आयल बाड़े, उहे बतवले कि सिजेरियन करे के पड़ी। कहत बाड़े कि ऐसन करे से कोनो रिस्क ना होखी। ठीक बा माई। सुना बेटा, अपन काम जल्दी खत्म करके जल्दी आ जाइए। ठीक बा माई। मोटा रहल का? बड़े पापा जैसन मोट रहे। इतना होई सर। दाढ़ी वाला रहेगा? ना रहे। कोनो और बात याद बा? मामा का भइल? ओकर कान में एगो स्टड रहल। का बोलला? का बोल रहल बड़ा? स्टड स्टड? ई पहले काहे ना बतैला तू? अभी याद आयल हमरा के। तो फिर पहले काहे ना बतैला? तू श्योर बड़ा ना? 100%। तू एजे रुका, हम तुरंत आवत नहीं। ओके? से गलत टाइम पे ई याद आई। सब कुछ ठीक तो चलत रहे, पता ना का हुई।